आमचेर देवून ये तुका आमचे बदलून संतोष हाडून ये पवित्रात्म्या आमचेर देवून ये तुका आमचे बदलून संतोष हाडून ये पवित्रात्म्या आमचेर देवून ये तुका आमचे बदलून संतोष हाडून ये पवित्रात्म्या या जम्यात या वेळार हे पवित्रात्म्या रासकर विशेष जावन या हर एका भुरग्याच्या काळजान हे पवित्रात्म्या बूक थांबय आत्मिकतान वाडय आणि ह्या मरेफाती भुरगे सदांच या पवी सभेंत उजवाडान भरतली शिकपाक जय जोडतली बऱ्या साल समकनेन समकतली कुटुंबाचो अलंकार सांबाळतली आवय बापय तांच्या अकरेसो श्वास आसता मनसर सड आनी सड दैवी कृपा तांचे तान वळयतली हे पवित्रात्म्या रासकर ह्या भुरग्यांतय तांच्या वडिलांतय गरजेंत आसले पडचेक पावूंक ये गरजेंत आसले पडचेक पावूंक ये हसकत मोनाच्या सक्तेन बरोवंक ये हसकत मोनाच्या सक्तेन बरोवंक ये पवित्रात्म्या आमचे देवून ये तुका आमचे बदलून संतोष हाडून ये पवित्रात्म्या आमचे देवून ये तुका आमचे बदलून संतोष हाडून हे पवित्रात्म्या देवून ये अस्कत आमच्या सैमाचेर आमी जीवन असो ह्या संवसारी जायत्यो संगत्यो आमकां आकर्शीत करतात आणि त्या आकर्षणाच्या वेळार ते बऱ्यो गी वायट गी म्हणलें समजूंक आमकां मस्त त्रास भोगतात जेजू ह्या वरवीं आमची भुरगीं आनी आमी सुकोन पडल्या तुजे तोंड पयस गेल्या वय जेजू आमकां आतां कळीत आसा तुजें तें बरेंपण अनुभव करूंक आमकां तक्षण जायना आमी सोंसणिकेन मागचे सोंसणिकेन राखून रावचे त्या देखून तुवें सांगलें जेजू मागा तुमी घेतल्यात आनी भावार्थान मागोंक आपणें दिलाय सदां तुमकां मेळटलें काळजा तावन सोंसणिकायेन मागून राखून रावून सदांच जेजूक समजून वळखून आमी जियेल्यार आमचे मागणे निर्फळ जायना आमच्या मागण्या फळां बरी जाता आमची भुरगीं सदांच देवाच्या मोगान स्पिरितान भरतात जायते फावटी जेजू आमी सुकोन पडल्या तुज्या पवित्र आत्म्याक धाड आमकां परत तुज्या उबेन भर तुज्या सक्तेन भर जायत्या जाणां भुरग्यांक तांच्या शिकपा क्षेत्रांत थोडे सब्जेक्ट कश्ट जातात थोड्यांक इंग्लीश थोड्यांक मॅथमॅटिक्स थोड्यांक सायन्स थोड्यांक सोशियल जेजू थोड्यांक थोडे लँग्वेज ह्या वेळा जेजू पवित्र आत्म्याक धाड पेंतेकोस्ता दिसा उज्या रुपी त्या वाऱ्या रुपी त्या जिबे रुपी देवान आयिल्लो पवित्र आत्मो हांगासर कश्टोवच्या एकसुरपण बघच्या आपणा कोणूच ना म्हणलें समजून आसच्या नियळ नासच्या थोडे फावटी थोड्या भुरग्यांची आवय बापय मरण पावल्यान आनी असल्या भुरग्यांक जेजू तूं पवित्र आत्म्याच्या कृपेन भर तूं दैवीक शक्तीन भर थोड्या भुरग्यांक बऱ्यांतल्या बऱ्या इस्कॉला वचूंक आर्थीक अडचणी आसा तांची आवय बापय दुखां गळून आसा थंय हांगासर रीण घेवन भुरग्यांक शिकप दिवच्याक आवय बापय कश्टार आसात आनी भुरगीं थोडीं भुरगीं बरें कर शिकून आसात थोडीं भुरगीं सगळीं तांकां आसा जाल्यार आस्त बदीक आसा जाल्यार वायट वाटेक वचून आसात त्या भुरग्यां पाटी हाड जेजू दैवी कृपा दी जेजू म्हणून
भावा बहिणीन आमी मागया. थोड्यांक भुरग्याचे देण येना, आशेवन आसात, मागवून आसात, तांचे पासून ती पवित्र आत्म्याची कृपा आमी ह्या वेळार मागया. कष्टांतल्याचे रुदांत मोगे, कष्टांतल्याचे नीतीन सुच्या प्रेरण जाऊन ये. हे पवित्रज्ञा आमचे देवोन ये, तूं आमचे बदलून संतोष हाडून ये. हे पवित्रज्ञा आमचे देवोन ये, सर्व आमी दिंबेर पडया. वडा दाना वडा सगळी दिंबेर पडया. मुगले 5 मिनिट आमचे समर्पण करूया. हालेलुया, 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 हालेलुया. सतमंतां देवाक, सर्वपदरा बापाक, सर्गा आणि प्रथमेच्या रचणाराक आणि जेजू ख्रिस्ताक आमच्या सुन्याक जो पवित्रज्ञावर करबे समवलो अहंकार मर्यादान सलमलो. ताणे कसले ताका क्रुसार जडलो, तो मेलो आणि ताका गिबलो. तो मेल्ल्यामध्ये देवलो, तिसरेच मेल्ल्यांतलो परतून जिवन जालो. सर्गार सोडलो, सर्वपददार देव बापूच्या उजव्या बसला. तेंतान जिव्या आणि मेल्ल्यांची मुसीब करून घेतलो. सतमंता पवित्र आत्म्या कदोली पयसबे भक्तांचो एकतार पातकांचे बक्षाने कुडीचे जीवन पावन सस्नाचे जिवीत. आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे रास आमकां येव, तुजी कुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षिता तशें आमची पातकां बगोस, आनी आमकां ताळ्ळेन पडोवन दिव नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरे कृपेन बरयले आमी तुजे सांगाता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भगवंती मरी देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान बरे कृपेन बरयले आमी तुजे सांगाता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भगवंती मरी देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान बरे कृपेन बरयले आमी तुजे सांगाता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भगवंती मरी देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. आमी सगळीं सांगाता मेळोन मागया. सासणाच्या बापा, हांव तुका भेटयता तुज्या अदीक मोगाच्या पुताची, आमच्या स्वामी आनी सर्वंदरा जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत, आत्मो आनी देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संवसाराच्या पथकांच्या प्रेमसह जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्या आणि सगळ्या संवसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्या आणि सगळ्या संवसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्या आणि सगळ्या संवसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्या आणि सगळ्या संवसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्या आणि सगळ्या संवसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्या आणि सगळ्या संवसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्या आणि सगळ्या संवसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्या आणि सगळ्या संवसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्या आणि सगळ्या संवसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्या आणि सगळ्या संवसाराची कागद कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता आमारा, आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता आमारा, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता आमारा, आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. अर्घा दिता तू
सदा तुझ्या पाया तळावतलो तुझे वाटे नाव चलतलो तुझे संगी हांव गायतलो हांव पाटी सोडचो ना तुझ्या पाया तळावतलो तुझे वाटे हांव चलतलो तुझे संगी हांव गायतलो हांव पाटी सोडचो ना हालेलुया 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 ओढा तळान स्तुती करूया हालेलुया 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 मंगळा जिसू हर एका भुरग्या या घडये तुझ्या पायांतळा विशेष रीती समर्पण दिता हे पवित्र उदक तुझे आमोलीक रगत जावन ताचे ते बदलून दे हे पवित्र उदक पवित्र आत्म्याचे दैवी सकाळ जावं दे तांच्या जिविताक आधार दिवं दे तांच्या बिया बिरांतेक बुजवण आणि सांगात दिवं दे या मरिपा जिसू ही सगळी भुरगीं तुझ्या बंदरेका तुझ्या दैवीक शक्तीन भरून देत तांचे शिकप तांची साल समकन तांचे जिवीत तुझ्या गोपान तुझ्या मोगान तुझ्या बेसावानी भरून दे थँक्यू जीसस प्रेज यू जीसस देवा तुझी स्तुती करता देवा तुझो मोग करता देवा तुझी स्तुती करता देवा तुझो मोग करता मुसो जीव आस्ता पर्या तुझ्या रजांत पावता पर्या तुझ्या रासांत पावता पर्या सोमिया तुझ्या रासांत पावता पर्या देवा तुझी स्तुती करता देवा तुझो मोग करता देवा तुझी स्तुती करता देवा तुझो मोग करता Sacramento soli, o sacrament divine, all praise and all thanksgiving be every moment thine. O sacrament most holy, O sacrament divine, all praise and all thanksgiving